आज आपने बहुत अच्छी ज्ञान री बात सुणावां। तो देखो, आज री बात रो मेन टॉपिक ओ है कि जो सही दियोड़ा संस्कार माता पिता रा और माता पिता रे संस्कार रे आधार माथे अगर औलाद चाले तो बे कदेई दुख नी पाया करे जीवन में। तो देखो, माता पिता अच्छा संस्कार देवे और औलाद है जको बिण चीज ने नी माने तो वो सदाई जीवन में दुख पाया करे। माता पिता कदे भी औलाद रो बुरो नी सोच्या करे। तो माता पिता रा संस्कार री आ एक बहुत ही अच्छी कहानी है, आपने सुणाऊं। रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी प्रेमी सज्जनों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माताजी री, नूण प्रणाम, जय महादेव री सा। तो अब सुणो, और काफी श्रोता री भाई फरमाइश भी है और कमेंट भी आया के रावजी चिंटू जी रे हुंकारा री बात बढ़िया लागे, तो आज हुंकारो देवे चिंटू जी। और आप सभी सज्जन लोग प्रेम ऊं कहानी सुणो सा। और जो चैनल माथे नया मेहमान हो, बारूं खास रिक्वेस्ट है साहब, जो नया मेहमान हो चैनल माथे, बे चैनल ने सब्सक्राइब करजो और पसंद आवे तो वीडियो ने लाइक और शेयर करजो साहब। अब चिंटू जी, कवियां लोकां री कल्पना है। अरे सा। इण संसार रे मायने जो समझदार माता पिता होय नी, अरे सा। तो बे कदे भी औलाद रे जको बंटवारा रो लफड़ो बाकी नी राख्या करे। नी राख्या करे। तो देखो, ओ घर रे मायने दुर्मत पड़ण रो कारण काई हुवे चिंटू जी? अरे सा। के तो माँ एक बेटे रे हामी लाग ज्यादा राखे, अर के पिताजी एक ने लाग ज्यादा राखे। ज्यादा राखे। तो चिंटू जी, भली चार बेटा वो न हात वो न भली दो वो। दो वो। जणा एक बेटे ने केवे कि ओ म्हारे हकरो है, न ओ म्हारो भलो है, न ओ समझदार है, न ओ म्हाने लोटो भरन देई बुढ़ापा में। अर एक नी तो शोभा करे, अर एक नी कुहुबा करे, तिरस्कार करे। तो बिणूं चिंटू जी घर रे मायने जको दुर्मत पड़ जाया करे। दुर्मत पड़ जाया करे। तो माता पिता रे वास्ते तो औलाद बेटा वो चाहे बेटी वो, एक मूंग री फाड़ है और कोई बेटा बेटी रे मायने फर्क नी समझणो जोईजे। माँ बाप रे वास्ते सब बराबर हुया करे है। और अगर जे औलाद रे मायने माता पिता दुर्मत कर देवे तो बे पछे कदई जीवन में सुख पावे कोई नहीं। तो चिंटू जी, कवि लोग जको कोई भी बात कही है, विद्वान लोग, बा बात है जको एक ही झूठी है कोई नहीं। तो देखो, हमेशा ही इण संसार रे मायने अपणे सनातन धर्म में सतयुग, त्रेता, द्वापर, कलयुग, चार ही युगां रे मायने अरे सा। माता पिता परमात्मा। परमात्मा। तो माँ और पिताजी ने बताया है, परमात्मा नाम है भगवान रो। हाँ। तो औलाद अगर समझदार हुवे और संस्कार लियोड़ा हुवे तो माता पिता ऊपर संसार में कोई देवता हुवे कोई नहीं। अब माँ बाप तो बोले ही कोनी, माता पिता ने हर ज्यूं कुटक शब्द कह देवे। अर हकरी कमाई करे कोई जणा 4 रुपया खने आयोड़ा। आयोड़ा। माँ बाप तो 5 साल हुया मुंडे ही नी बोले, के हम के हूँ द्वारका जी गियो, बद्री नारायण गियो, फलाणे लक्ष्मण झूले गियो, चार धाम तीर्थ करिया। करिया। तो माता पिता री आत्मा राजी नी राखे, तो उण तीर्थ रे मायने चिंटू जी कोई फायदो मिले कोई नहीं। तो के घरे बूढ़ा मायर बाप तीर्थ नहीं जावणो। जावणो। और जो तीर्थ री मन माय तो घरे बैठा ही पावणो। पावा। अगर जो तीर्थ री मन में वे, तो जिणे घर में बूढ़ा माँ बाप हुवे, बिने कोई गोतो खावण री जरूरत को नहीं। क्यों? बिने तो तीर्थ घरे है भाई, 68 तीर्थ बिने तो घरे हाजर है। माता और पिता री सेवा ए कर्म बिना मिले कोई नहीं। कह नी के भाई जिणरा भाग अच्छा वे, बेटो चाहे भली कह नी माता पिता बैठा वे, अर 100 साल री उम्र में बेटो हो जा, अर 120-20 बर रा माता पिता वे, तो वो 100 साल रो ही बेटो माँ बाप बैठा वे तो बूढ़ो बाजे कोई नहीं। तो चिंटू जी, विद्वान लोग कह्यो है कि भाई हमेशा ही आदमी ने समझ राखणी। समझ राखणी। हाँ, औलाद ने अच्छा संस्कार देणा, चाहे बेटो वो और चाहे बेटी वो। वो। अब बेटी है तो बिने अच्छो बिनो लाड प्यार रखो, बढ़िया अच्छी पढ़ाई कराई दो बिने। कराई दो। पण संस्कार में रहणो बहुत जरूरी वे है। वे। अब वा थोड़ी घणी हूँ छोटी थकी बोचड़ापणा करती है, है जावण दो, मारे लाडकी है, इने केवो मती। ओ मारे लाड को छोरो, इने केवो मती। अब धीरे धीरे चिंटू जी बांरो हंको खुल जावे, तो मोटा होया बाद रे मांय चाहे बेटो वो, अर चाहे बेटी वो, पछे बांने किणो डर लागे कोई नहीं। तो हमेशा ही कहे कि भाई छोटा थकां हूँ ही औलाद ने अच्छा संस्कार देणा। देणा। लड़का रखणा हटकर, केर मती चढ़ाणा शीश। घणो हे बेटा, हे बेटा, यूं कर कर जावे, हथाई में जठे हाथ ले जावे, बाजार जावे, हाथ ले जा। तो हर जगह कदम कदम माथे टाबर ने हाथे फेरण री आदत खराब नी करणी। नी करणी। कहणो बेटा, थारे काई चीज लाणी, कपड़ा, लत्ता, बूट, मोजा, जो भी लाणा तो मैं थारे लाई दूं। अर घरे बैठ किताब ले और बढ़िया पढ़ाई कर। कर। तो वो हमेशा ही है जको अच्छी पढ़ाई करी, होशियार होई, संस्कार ले। अर चिंटू जी, घर घर जे आप पिताजी हथाई करने जावे, जठे उणने पांच थेपर ने हाथ भीर कर दियो। अब सवार माई बैठा रहवे, अर उठे बाप री घड़ी घड़ी रा मुछियां खेंचे न कणी साफो पटकाई दे। हमें यूं लेऊं, हमें यूं लेऊं, मिनखां में बिने बात ही करण दे कोई। जद कवि कह्यो, लड़का रखणा हटकर के, मती चढ़ाणा शीश, प्रथम लाड लड़ावतां र वो बिगड़े बिसवा बीस। बिगड़े बिसवा बीस, भले हाथ हुनर नहीं पावे। तो चिंटू जी, घणो लाड रे मांय गेलो करियोड़ो वे, तो वो आपरी जिंदगी रे मायने कोई हुनर भी सीख सके कोई। अर पछे बिने कमाई करणी बड़ी दोरी लागे। क्यों? माता पिता तो अमर किना होया है, 100 पर पूगा माँ बाप ने। अब वो पछे आपस में धणी लुगाई लड़े, क्यों? वो तो धंधे माथे जा कोनी। अर पड़िया पड़िया जो समुद्रां रा नीर ही निट जाया करे। लड़का रखणा हटकर के, मती चढ़ाणा शीश, प्रथम लाड लड़ावतां र वो बिगड़ेला बिसवा बीस। बिगड़े बिसवा बीस, हाथ हुनर नहीं पावे, रे बैठ सभा रे बीच ऊंची पदवी नहीं पावे। पावे। के गिरधर कवि राय, जली भींत नहीं लागे दड़का, और चाहे कर लो लाख उपाय, बिगड़िया पछे कोई लड़की सुधरे कोई लड़का। एक बार आदत बिगड़ गई तो उण बाद रे मायने चिंटू जी के बिनी आदत सुधारणी हारे है को नहीं है। कारण के ज्यांरा पड़िया स्वभाव जासी जीव से। जीव से। अब कोई आदमी री झूठ बोलणी आदत पड़ गई तो बिने चाहे मार दे नी, तो वो मरे उण दिन बा कड़ी छोड़े। अर आदत पड़ गई झूठ बोलणी तो वो जिंदगी में झूठ रो काम करी। काम करी। और कोई रो चुगली री आदत पड़ गई, अर चुगलियां करन एक दूजा ने आपस में भायां भायां ने धणी लुगाई ने लड़ावणा, तो वो चुगलियो कदे आपरी आदत छोड़े कोई नहीं। जणा केवे के हमेशा ही ओ ध्यान राखणो, आदमी ने अगर किनोई भलो नी कर सके तो बुरो नी करणो। बुरो नी करणो। जणा कवि कहो, ज्यांरा पड़िया स्वभाव जासी जीव से, आक मीठा नहीं होय, सींचो गुड़ घीव से। घीव से। आकड़े ने रोजीना घी और गुड़ हींचियो वे, तो चिंटू जी बिने कदी आंबा लागे को नहीं। अब चिंटू जी इतरा समाज जोग रे मायले कानी और आपने कहूं एक आनंदपुर नाम रो एक नगर हो, गांव। हाँ। तो अब उण गांव रे मायने आपने कहूं एक बहुत ही अच्छो किसान आदमी रेवे। रेवे। तो बहुत ही ईमानदार आदमी अर सच्चाई माथे बेवणियो अर लोगां री मदद करणियो अर वो कदई आपरे जीवन में किण में धोखो करियो नी और कदई वो झूठ बोलियो कोई नहीं। अब वो है जको आपरी जीविका चलावे, धीरे धीरे, धीरे धीरे बातां रा दिन तो बेगा ही जावे है। जावे। अब उण किसान रे दो लड़का हुया। दो लड़का। दो लड़का हुया तो है जको एक तो 5 साल रो अर एक है जको 2 साल रो। 2 साल रो। अब वो किसान देखन बोलियो, भाईड़ा, अजे तो छोरा है छोटा, नी वे तो ओ छोटकियो ही 6-7 साल रो हो जाई, अर ओ 8-9 साल रो हो जाई, तो दोई भाई भाई पाठशाला में पढ़ने जाई। जाई। तो आं दोनूं भायां रो सांगो हो जाई, अर पछे ए डरे कोई नहीं। अब माता पिता अच्छी परवरिश करण लागा। लागा। तो चिंटू जी धीरे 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 बांने दो चार किताब पढ़ाया, क्यों पहली एड़ी पढ़ायां होती। होती। पहला बे डिग्रियां बीजी में होती कोनी। कोनी होती। अब चिंटू जी वो किसान आपरा लड़का ने पढ़ान कहो, बेटा, अब थे ही मोटियार होण लागा, अर बढ़िया आपणे खेती रो धंधो सीखो। हाँ। सीखो। तो खेती हेती है और खेती हूँ हेत राखे चिंटू जी, तो बा खेती न्याल कर दिया करे। खेती न्याल। अर एक जगह खेत है जको बाई छोड़ दियो, नी तो बीं में हूड़ कर रियो, बिना हूड़ करिया ही बाई पर पछे घरे ही बैठो रेवे, गांव रा ने पूछे के भाई मारे बाजरी, मूंग, मोठ, गवार केड़ो हुयो? केड़ो हुयो? तो चिंटू जी निंगे नी राखे, रुखाळी नी करे, खेत रे मायने कचरे री बीजी सफाई नी राखे, जण उण जगह फसलां मिले कोई नहीं। जणा कह्यो धिन खेती, खेती ने बहुत ही मतलब धन्यवाद लागो है। अर भगवान रे घर री गूण फाटे तो हजारों मण है जको भगवान अनाज दे देवे, बढ़िया बरसात हुवे तो। धिन खेती धुरख चाकरी। अब चिंटू जी कठे कोई आदमी रे आगे रियोड़ो होवे, अर कोई काम बोलावे, ले फलाण जी, ओ काम करो फलाणो, अर उठे मेले जे वो काम नी बणियो तो कहे, जा, मारे एड़ो आदमी नी राखणो, हल थारो हिसाब ले जा, अर मैं तो कोई दूजे आदमी ने राखूं। राखूं। जणा कह्यो चाकरी अच्छी नी है, जे बढ़िया सरकारी नौकरी वे, बिजनेस व्यापार वे, अर या कोई बढ़िया प्राइवेट ही अच्छी मतलब पोजीशन नो धंधो लागोड़ो वे, तो बीनी चिंटू जी होड़ वे को नहीं। धिन खेती धुरख चाकरी, धन्य धन्य हो व्यापार। व्यापार। व्यापार ने दो बार धन्य लागो है। लागो। बीं में कारण काई है के चिंटू जी भगवान री हो जावे मेहरबानी। मेहरबानी। अर मायतां रो वे आशीर्वाद, किस्मत साथ देवे, अर व्यापार करे तो वो अरबों खरबों री माया कमाई लेवे। कमाई लेवे। पण वो के किस्मत साथ दे जणा वे। दे जणा वे। अब चिंटू जी अठीने बे उण किसान रा लड़का धीरे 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 बड़ा हुए है। बड़ा हुए। अर एक दिन रो समाजोग हुयो जको उण किसान री पत्नी ने जो कोई तकलीफ हुई, अर 2-4 दिन बीमार री, पांचवें दिन बा तो उठ न रामपुर रवाने होय गई। अब वो किसान मन में विचार करियो, वा रे भगवान, देखो, बूढ़की बैठी जण म्हारे ही है जको कितो हारो हो। अर बींदणियां ने लावता तो बींदणियां सेवा करती बूढ़की री, पण अजे तो छोरा ने परणाया ही कोनी। अर बूढ़की तो पहला ही आपरो टिकट कटाई लियो। अब चिंटू जी वो किसान मन रे मांय विचार करे। विचार करे। के भाई म्हारे दो ही बेटा है, अर अन दोयां ने मैं बराबर तो पढ़ाई दिया, अर म्हारे मकान मूं, जमीन जायदाद मूं, खेत मूं बराबर रिपिया री 2 आठानी आधो आधो अन मैं बेच दे देऊं। दे देऊं। तो बंटवाड़ा रे मायने मैं एक कौड़ी रो यार आपस में फर्क राखूं कोई नहीं। अब अठीने आपने केवूं लेणा ना, ईश्वर भगवान तीन त्रिलोकी रे नाथ रा है। धीरे धीरे चिंटू जी समय तो निकलतो गयो है। निकल गो। और अठीनू आपने केवूं बाने दो ही लड़का ने है जको परणाया है। परणाया। तो एक लड़के ने मोटोड़े ने परणा लेन आया, 4 महीना बाद रे मायने क्यों बिण घर री सेणप ही। अर छोरा समझदार हा, वो मोटोड़ो तो बहुत समझदार हो। समझदार। अर छोटकियो है तो ही मतलब वो संस्कारहीन नी हो। जणा चिंटू जी, हामी हामी रिश्ता री जरूरत ही नी पड़ी, दो ही भायां रा छूटा रिश्ता होगा। होगा। अब वो किसान आपरा दो ही बेटा ने परणाई दिया, दोनों ही बींदणियां आवे। आवे। और वो आपरो आराम हूँ बैठो बैठो गडाल रे मायने माला फेरे है। फेरे। अब धीरे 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 बूढ़ियो देखन बोलियो, रे बेटा, हमें अपन यूं करो, थे दोई भाई अर दोई बींदणियां खेत रे माई बेटा हरदम मेहनत करो। तो कह नी कि भाई मेहनत करी जण घर रे मायने दाळद नेड़ो ही नी आवे। नेड़ो ही नी आवे। और हिम्मत राखो जण कह मर्द है जको हिम्मत राख और मेहनत मजूरी करे तो बिने जको टोटो खनू ही पे कोई नहीं। अब चिंटू जी, वे दोई भाई खेती रो धंधो करे तो वो छोटकियो आलसी बणगो। आलसी। अब वो छोटकियो कणे घंटो 1.5 घंटो खेत रे मांई जावे, न अठी अठी फिरे न खेजड़ियां ने नीमड़ा हेठे जान अंगोछियो दे हिणाते न हुई जावे। हुई जावे। अब वो कईंक आलसी हुगो। अर कोई भी बात केवे तो चिंटू जी बिने एकदम बात समझ में नी आवे। समझ में नी आवे। अब उण किसान ने चिंता हुई रे, म्हारे मरिया बाद रे मायने ओ मोटोड़ियो तो कांई ठा आपरो घर टबारो चलाई लेई, पण इण छोटकिया रे कामड़ो दोरो हो जाई। अब उण किसान ने रोज ही बा चिंता खावती है। चिंता खावती है। अब अठीनूं धीरे धीरे, धीरे धीरे 70-72 बर पार करिया। वो किसान मन में जाणियो रे भाई, एक पलक रा नहीं भरोसा चिंटू जी, आदमी रो कण हा निकल जा, बिनो कोई पतो ही लागे कोई नहीं। एक पलक का नहीं भरोसा, अर करे काल की बात, कुण जाणे क्या होसी बंदा अर दिन उगे परभात। परभात। तो 1 मिनट रो ही आदमी ने ठा नी पड़े। अर कोई तो कहे, अठे ही तो बंगलो बणाई दूं, नी तो जमी खरीद लूं, फलाणो यूं, जे भली 90 साल रो हुगो नी, तो ही वो देखे मरे जका तो दूजे गांव में रेवे, आपां रो तो अमर पट्टो करायोड़ो है। पट्टो करायोड़ो। तो जिने चिंटू जी मरणो दिन याद हुवे के भाई एक दिन तो ईश्वर रे घरे जान आपां ने जवाब देणो है, तो वो कदेई आपरे हाथूं जबानूं पाप करे कोई नहीं। अब अठीनूं भगवान री कुदरत बरतीजी है, अर वो किसान री थोड़ी हलक चलक कम पड़ी, गुडाळ रे मायने वो मोटोड़ो बेटो माचो ढाळ, अर एक घासियो बिछाई परो, अर बढ़िया है जको बूढ़िया बाबे ने बठे हाण दिया है। हाण दिया। तो इण घर रे मायने धान री, धीणे री, पैसे टके, रकम भाव री कोई कमी ही कोई नहीं। क्यों? वो किसान खुद है जको बहुत मेहनती हो, और बिणा पिताजी भी बहुत मेहनती हा, जणा अच्छो धन है जको कमान बेटे रे वास्ते छोड़न गया हा। छोड़न गया। तो चिंटू जी देखो के माता पिता थोड़ो घणो मकान बीजो न जमी जागा न बेटा रे औलाद रे राखे, तो बा औलाद सपूत वे, तो बिनो वो कदी घर टूटे कोनी। कोनी टूटे। अर माता पिता जमी जागा बेच दे, अर माथे घणो हारो कर्जो बेटा रे छोड़न जावे, तो बा बेटा ने पछे थोड़ो दोरो हो जाया करे। दोरो हो जाया करे। क्यों के जको कहो नी के भाई पिता रे कर्जे हूँ डूबोड़ा वे जणा पछे आपरी खुद री औलाद ने पाळे के वो कर्जो उतारे। उतारे। जणा ओ तो कर्जो होवे जणा तो पछे वो बीने दबाई दिया करे, केड़े ही कमाऊ ने। दिया करे। अब चिंटू जी वो किसान देखन बोलियो, रे बेटा, म्हारे दोई बींदणियां ने बुलाओ, अर थे दोई भाई आन म्हारे खन्ने बैठो। अर म्हारो बेटा एक पलक रो ही भरोसो है कोनी, कणा भी मैं घोड़ियो खड़ दूं, स्वर्गवास हो जाऊं। तो मैं जको आज थारे प्रेम है, एड़ो प्रेम सदा रहणो चाहिए, म्हारी आत्मा में आ जचे है। अर बेटा, म्हारे मरिया बाद रे मायने के तो देराणियां जेठाणियां आपस में लड़ ली, के थे भाई भाई आपस में छोटी मोटी बात हूँ लड़ लिया, तो गांव रा कही देखो रे भाईड़ा, अर फलाणो आदमी औलाद ने जको हावळ बंटवारा करन दिया कोई नी, जणा ए आज ऊभा कूटीजे है। कूटीजे। तो चिंटू जी समझदार आदमी कह्यो है कि सगा भाई भाई आपरो बंटवारो करन अगर अलग हुवे तो बिण में कोई पंचां री जरूरत हुवे कोई। नहीं। समझदार आदमी होई तो वो आ ईज कही, भाई म्हारे माता पिता आपरे हाथूं बेचन म्हाने पांती करन दे दी है। हमें इण मांई मां दिया भाई पंचां ने बुलावण री जरूरत नी हुया करे। अर भाई भाई न्यारा हुवे न उठे पछे आदमियां ने पंचायती वास्ते बुलावे, तो बा भायां रे पछे कदे प्रेम रेवे कोई। नहीं। अब वो किसान देख बोलियो, रे बेटा, घर रे मांई रकम, भाव, पैसो, टको, अर गायां, भैंसियां, ऊंट बीजा है, जको टोटल भाई आपरा एक एक तो ऊंट ले लो, एक एक घोड़ो है जको दोनों भायां रे राख लो, अर दो गाय मोटोड़ा री, दो ही गाय छोटोड़ा री, अर एक एक भैंस दोनों भाई बेच लो। अर रकम होनो चांदी न रिपिया है, बांरा भाई रे म्हारे चौपनिया में है लिखियोड़ा, जको बराबर थाने दोई भायां ने बंट दे दूं। और रिपियो ही भाई रे म्हारे हाथ रो कर्जो करियोड़ो है कोनी। थे थारा दोई भाई भाई अच्छी बढ़िया है जको मेहनत मजूरी करजो, अर थारा टाबरां ने पालजो। म्हारी तरफ हूँ मैं थाने कोई है जको कर्जो भोळायो कोई। नहीं। अब चिंटू जी उणी टेम रे मायने वो किसान पूगो जको के वो छोटकिया रो थोड़ो दिमाग कमजोर हो। बो देख बोलियो, बाबा, दसेक अड़ोसियां पड़ोसियां ने बुलावां। बूढ़ियो देन बोलियो, बेटा, अठे कांई पंचायती करावणी? तो के म्हारे है जको बंटवारो करां जणा। तो के बेटा, भाई भाई रो बंटवारो करे, उण जगह पंचां री जरूरत पड़े को नहीं। अब चिंटू जी, ओ किसान आपरे हाथूं दोई भायां ने वो धन माल हगळो बेचवाड़ करन दे दियो। दे दियो। अर ए ले बेटा रे, हमें ओ आधो मकान तो है मोटोड़ा रे पांती में, अर ओ आधो मकान है थारे पांती में। थारे पांती में। अब बूढ़ियो खुद बैठो जिते ईज बारे बा बिचली भींत कढ़ाई परी, अर अलग अलग दो बगेना खोल दिया है। खोल दिया। अब चिंटू जी, बूढ़ियो देख न बोलियो, रे भाई, थाने एक मैं बात बताऊं। बात बताऊं। अर जे म्हारे कहे रे अनुसार थे दोनूं भाई चालोला, तो कदेई थे जिंदगी रे मांई दुख पावोला कोई नहीं। अर जे भाई कहे के माता पिता रा दियोड़ा संस्कार नी मानिया, तो जिंदगी रे मांई थाने फोड़ो पड़ेला। फोड़ो पड़ेला। उण टाइम में वो मोटोड़ो देख बोलियो, हे पिताजी, आप कांई बात केवो, जकी बात म्हाने मंजूर है। मंजूर। अब उणी टेम रे मायने कह्यो जणा छोटके ने बुलावो, अर दोनूं बींदणियां ने हेलो करो। करो। मैं एक एड़ी थाने कीमती अनमोल बातां बताऊं हूं। बताऊं। बे बातां थे याद राखो तो कदेई जिंदगी रे मायने थे दुख पावो कोई नहीं। अब बे किसान रा दोनूं बेटा और दोनूं बींदणियां आन खने बैठी है चिंटू जी। हाँ। अर उणी टेम रे मांई ओ किसान कह्यो, देखो बेटा, म्हारी थे बात याद राखजो। याद राखजो। भाई मैं तो हमें 2, 4, 10 दिन, भाई ज्यादा हूं ज्यादा महीनो भर यो काढूं। काढूं। पण जे मैं मर जाऊं तो म्हारी एक तीन बातां थे याद राखजो। याद राखजो। अर बेटा थे एक चौपनी रे मायने ए लिख लो। लिख लो। म्हारी ए तीन बातां रा जको थाने मैं शब्द वचन बोलाऊं हूं। ए वचन थे टोळियां जाजो, अर ए वचन म्हारा निभावो, तो थारे कदे राम जी कमी राखेला कोई नहीं। उण टाइम मोटोड़ो बेटो देख न बोलियो, छोटकिया ने कह्यो, रे भाई, थूं ई हुंकारो भर, बाबो कह जको। अर आपां ने संसार बताई, अर पिताजी है अपणे वास्ते तो भगवान है। भगवान। मोटोड़ो देख बोलियो, बाबा, अब थे बताओ थारा कांई वचन है, मैं निभावां। मैं निभावां। तो बेटा देख, वचन निभावणा, वचन हार मती होजो। हार मती होजो। वो मोटोड़ो भाई देख बोलियो, पिंजर में सांसा रियो जिते पिताजी मैं आपरो वचन तोड़ां कोई नहीं। जणा कह्यो भाई, पहलो वचन, पहली सीख तो मैं थाने आ देऊं हूं। आ दूं। के बेटा रे, दोनूं भाई अर दोनूं थारी लुगायां, टाबर बीजा रोज ही अच्छो और शुद्ध खाणो खावणो। खाणो खावणो। हैं? के रोज अच्छो और शुद्ध भोजन जीमजो। अर जे भाई रे अशुद्ध भोजन जीमियो तो थे सुख पावोला कोई नहीं। अब उणी टेम रे मायने वो मोटोड़ो बेटो एक डायरी ले परो अन चिंटू जी बिण मांय लिख लियो। लिख लियो। के म्हारे पिताजी रो वचन है के भाई थारे दोनूं भायां रो पूरो परिवार शुद्ध भोजन है जको जीमणो। जीमणो। अब उण टेम में कह्यो, पिताजी, आ तो मैं आपरी बात राख देवां। और हमें दूसरी, के बेटा दूसरो म्हारो वचन, आ दूसरी सीख मैं थाने आ देऊं के अच्छो शुद्ध भोजन जीमो, आ तो है पहली बात। अर दूसरो थाने वचन बताऊं के हमेशा ही बेटा अच्छी शुद्ध जागा, शुद्ध बिस्तरा माथे हूजो। हूजो। हैं? के अच्छा बढ़िया रेशम रे मुकाबले बिस्तर वे, उण जागा थे हूजो, थारी मेहनत करजो। करजो। बेटा दोनूं ही हुंकारो भरियो के पिताजी आप कहो नी ज्यूं मैं आपरे तरीके हूं बेवां। बेवां। और तीसरी म्हारी सीख और वचन थाने मैं ओ कहूं बेटा। ओ कहूं बेटा। के आपरो घर छोड़ अर परदेस रे मायने बेटा मजूरी करने मती जाजो। मती जाजो। है के परदेस रे मायने थे मजूरी करने मत जाजो। मत जाजो। घरे ज है जको रहवणो, अर घर रो ज काम काज करणो। करणो। अब ए तीन बातां चिंटू जी वो किसान कह्यो के इण तीन बात रो थे जे हुंकारो भर लो, तो म्हारो है जको प्राण निकल जाई, अर म्हारी आत्मा दुख पावे कोई नहीं। अब ए बेटा वचन दे दिया, पिताजी, आपरी ये तीन बातां मैं राखांला। अर थे म्हारे वास्ते जमीन, जागा, मकान, पैसो, रिपियो, रकम, भाव री कोई थारी तरफ हूं म्हारे कमी राखी कोई नहीं। अब उणी टेम रे माई दूसरे दिन है जको बूढ़ियो गडाल में बैठा, अर बाबे ने बैठा करिया, बाबा थोड़ो है जको कलेवो कर लो। के चिंटू जी, दो तीन हिचकियां आई, अर चौथोड़ी हिचकी रे मायने उण किसान बूढ़िया रो प्राण निकल गियो। अब बाबो गिया ने अपणे हिंदू रीति रिवाज है, ए बाबे रा है जको दिन बीजा निवड़िया, अर 13वें दिन आपरा वे भाई सेण आयोड़ा जको बे तो आपरा घरे जाता रिया। जाता रिया। अब वो मोटोड़ो भाई कह्यो, रे भाई, अर अपणा पिताजी तो एक भगवान रूपी हा। हाँ। अर देख, अपण कित्तो है जको लारे धन दौलत छोड़न गया है। गया। तो भाई रे, मैं तो पिताजी रो वो वचन है जका तीन शब्द सीख दीनी, बा सीख मैं तो है जको पूरी टोळूं, अर पिताजी रो वचन कयोड़ो भूलूं कोई नहीं। छोटकियो देख न बोलियो, भाई, थे पिताजी रा तीन वचन राखो, तो हूँ पछे कियो मोळो थोड़ी हूँ, हूँ थारो भाई हूँ। भाई हूँ। अब चिंटू जी, देखो, उण छोटकिये री मानसिकता ही कम। कम। क्यों, उणे घणो दिमाग दौड़तो कोनी। दौड़तो। उणे घरे लिछमी आयोड़ी बड़भागण बे फदकू बाई, बांरो ही घणो दिमाग हो कोनी। कोई। अब अठीनूं वे दोई भाई भाई आपरा न्यारा होगा, जणा न्यारो घर ज्यांरा न्यारा बार हुया करे। करे। अब मोटोड़ो तो बेगो बेगो खेत रे मायने जावे, अर कोई बांटका बीजा बाढणा, हूड़ करणो के भाई हमें है जको बरसात रो मौसम है। अर पिताजी रे कयोड़ो है कि भाई बारे परदेस में मजूरी करने मत जाजो। मत जाजो। अब वो तो आपरा दोई धणी लुगाई खेत में जावे, मेहनत करे। करे। छोटकियो देख न बोलियो, यूं करां, घरधणियाणी ने कह्यो, म्हारे पिताजी रा वचन राखणा वे, तो आपां यूं करां, मोटोड़े भाई रे तो आपरे जचे ज्यूं करजो। करजो। आपां ओ गांव मांयलो घर बेच दां, अर खेत बेच दां, अर कीं होनो चांदी बत्तो है जको बेच दां, अर पहाड़े है जको जाय परा, और एक प्रतापपुर नांव रो शहर हो। शहर हो। बिण शहर रे मांय रह जावां जको उठे कई तरह तरह री चीजां खाऊ ने मिली। अर बढ़िया उठे एक प्लॉट ले परो, अर एक बढ़िया मकान अन माळियो बणाई लेवां। जको पिताजी कह्यो रे भाई के घर छोड़ न बारे मजूरी करने मत जाजो। मत जाजो। जको आपां तो उण शहर रे मांय बैठा बैठा उठे भली मिर्ची बड़ा खावां, अपण तो कोई कमी रह कोई नहीं। अब चिंटू जी मोटोड़े भाई ने ठा पड़ी रे, छोटकी री लुगाई ने हिकायो है। अर अपणे दादा परदादा रे हाथ रा मकान बणियोड़ा, अर गांव छोड़न जावे तो ओ पछे कदी सुख पावेला को। ना। तो मोटोड़ो भाई घणो ही समझायो, ए बेटी रा बा, जन्म भोम है, अर अपणे दादाजी रे हाथ रो, पिताजी रे हाथ रो ओ मकान है, अर तू हमें म्हारे पड़ोस में दूजा ने मकान बेच जाई, जणा बे म्हारूं काई ठा काई तरीका हूं राखी। अर म्हारो कहणो माने तो तू पिताजी रो वचन निभा के, अरे ई वचन निभे कोनी, मैं म्हारे पोंती रो घर बेच दूं, अर आधो होनो बेच दूं, अर पूरी खेती बेच दूं, जको पया म्हारे कने घणा ही रही, अर म्हां तो म्हारा धणी लुगाई न म्हारा टाबर बैठा मौज करां, अर अच्छा मखमली बिस्तरा माथे सोवां न अच्छो भोजन करां। तो मोटोड़ा भाई ने देख न बोलियो, भाई, अर थे देख जो पिताजी रो वचन ही मैं राखूं। अब उणी टेम रे मांय चिंटू जी बिणी तो मानसिकता इत्ती ही के नी आदमी रे कोई रे बात समझ में नी बैठे नी। अर कोई रे मांय मानसिकता कमजोर वे तो बिने चाहे कितना ही दो उपदेश, मूर्ख ने सीख नहीं लागे। नहीं लागे। मूर्ख आदमी वे, उने कितो ही हमजाओ, वो कदी हमजे कोई नहीं। अब चिंटू जी छोटकियो भाई तो 5-7 दिन ताई आपरी मनमानी करी, अर पछे पूगो जको एक सेठां ने बा आधी हवेली बेच दी। बेच दे। आपरे पांती रा बाड़ा प्लॉट बीजा सारा बेच परा, अर ओ तो एक प्रतापपुर शहर हो जठे जान बस। अब उण जगह जाइन एक बणियोड़ी हवेली खरीद ली, पया घणा ही हा कने, बूढ़िया रा हाथ रा हंचियोड़ा हा। हाँ। अब रोजीना ही एक टेम तो हीरो ने एक टेम लापसी मांय काजू दाखां नेक नेक। हाँ। बाजार में जाय परो न बढ़िया मखमल रा गिदरा ले आयो। अर दोई धणी लुगाई हकरा हकरा कपड़ा ड्रेसां फेरे न हकरी हकरी चार चार सब्जियां बणावे एक एक टेम री। बणावे। अर ओ गांव में रहतो मोटोड़ो भाई, ओए चिंटू जी, दोई धणी लुगाई सुबह बेगा 5 बजे तो उठणो। अर लुगाई गायां भैंसियां दूई परी, अर दूध बीजो गरम कर, रड़ी कर, जमाई परो न फट, ए तो दोई खेत में जावता। जावता। तो बढ़िया निनाण करणो, अर खेत रे मायने पूरे दिन भर निंगे राखणी। निंगे राख। अर दिन बदिये आई, अर दोनूं धणी धणियाणी दो गांठड़ी घास री लेन आवता गायां भैंसियां रे। लेन आवता। तो केवे नी, मेहनत करी अर कमाई करी जणा बारे तो दाळद दिन नेड़ो आवे कोई। नहीं। अर पड़िया पड़िया समंदरां रा नीर ही निट जावे। अर घणो आळस करे नी चिंटू जी, वो जीवन में दुख पाया करे। पाया करे। अब अठीनू वो मोटोड़े भाई रे तो दिन दूणो न रात चौगणो वृद्धि होवणी हरू हुई। अठीनू तो हावणू हाक, अर अठीनू बरसातां हकरी होवणी हरू करी, जो वो सियाळा रे माई गहूं न चीणा न बावणा हरू करिया है। हरू करिया। और वो छोटकियो जको दो एक साल हेर में रियो। रियो। अर वे कई पकौड़ियां न मालूपा न बड़ा बड़ा न खाया चिंटू जी। अर बा तो बाप रे हाथ रे कमाई रा रिपिया न प्लॉट मकान बेचियो जका सारा ही रिपिया हा। तो कह नी अरब खरब रिपिया वे न बैठा बैठा खावे, नी कमावे तो बे रिपिया निट जाया करे। निट जाया करे। अब 2 साल रे मायने बे तो वो मॉल खरीदियो मकान शहर में, जको ही मकान बिकगो। बिकगो। अब चिंटू जी बिने दो तीन तो टाबरिया बो हेर में रे जका रे। हाँ। अर लुगाई न आप पांच जणा रो भारी घरो। अर कणे 2 महीना तो किने घर में मकान में किराए रे, 2 महीना किने मकान में किराए रेवे। किराए रेवे। अब यूं करता करता 12 महीना भले धकाया। भले धकाया। अर अठीनू वो गांव में रे जको तो बिने भगवान एड़ी करी मेहरबानी, गहूं चीणा हा बायोड़ा। 500 मण तो गहूं हुया अर 250 मण चीणा हुया, जको नेड़े नेड़े एरिया में हाको फूटगो। कह रे वाह भाई वाह, उण किसान रे मोटोड़ो बेटो देखो, केड़ो सपूत है अर केड़ो कमावे, धणी लुगाई न भगवान है जको कृपा करी है। अर छोटकियो जको धोयोड़ा पगां रो निकलियो, जको बाप दादा रा हाथ रो मकान बेच अर शहर में जातो रियो, न हमें उठे बैठो दुख पावे। दुख पावे। अब चिंटू जी अठीनू 12 महीना बे किराए रिया शहर में। रिया। अर धणी लुगाई रे आपस रे मायने खटपट पड़ी। पड़ी। अर आ लुगाई देख न बोली, ओ म्हारे भाग रे मायने कठे थे कठे ही बैठा हा भूख रो तुर्रो। अब लोगां रा घर बोरां, अर महीनो तो कठे ही किराए रां, 2 महीना कठे ही किराए रां। अर मकान मालिक, मकान मालिक री लुगाई न आवे जको मायना पाड़े। पाड़े। ए पतिदेव, हाचो थे दुख दियो न हाचो थारे पिताजी रो वचन राखियो। राखियो। अरे म्हारे पिताजी रे केवड़ा वचन हा? वा कहो एड़ा वचन राखिया, हमें टाबरां ने ले अर दूजा रे घरां में म्हारूं रहीजे कोई। नहीं। अब चिंटू जी एड़ी समय आई बारे के कणे तो सुबह थोड़ो घणो भोजन दलियो मिलतो, अर कणे शाम रा मिलतो, दोनों टेम एक टेम बे जीमता। जीमता। 2-3 महीना ताई भले बा धकाया, अर घणो तोटो आयो उण टेम रे मायने, बा लुगाई तो तीनूं आपरा टाबरां ने ले, अर सीधी आपरे पिताजी रे घरे जाती री। जाती। के जिण दिन थे घर रो मकान लेवो, अर घर में धान हुवे, उण दिन मने लेवणे आ जाजो। आ जाजो। तो चिंटू जी जो समझदार हुवे नी, बिने वास्ते देखो, तुलसीदास जी एक चौपाई रे माई काई कह्यो है? काई कह्यो? के धीरज धर्म मित्र अरु नारी, आपति काल परखिए चारी। आ चारां री दुख पड़े जणे परीक्षा हुया करे। हुया करे। तो जो समझदार लक्ष्मी पत्नी होई, बा पति रे के तो कोई बीमारी लागी तो उण टाइम में छोड़ नी जावे। नी जावे। अर के पति एकदम टोटा आइलो गरीब होगो, तो उण टाइम में बा छोड़ नी जावे, समझदार होई जकी। होई जकी। तो आरी पहचान तो दुख में ज पड़िया करे कि भाई परिवार केड़ो है अपणो, अर मित्र केड़ा है, न स्त्री केड़ी है, न आपां धैर्य राखियो तो बिनो आपणे फल केड़ो मिलियो। केड़ो मिलियो। अब चिंटू जी बा तो टाबरां ने ले, अर आपरी पीर जाती री। पीर जाती री। अठीनू ओ छोटकियो भाई मुंडो उतारियोड़ो, आंखियां रे मायने आंसू पड़े। पड़े। अर मन में विचार करियो रे, मैं अठे एकलो हूँ, रे हूँ किराए रे मकान में, तो इण जागा तो किरायो देवणे म्हारे कन तो पया है कोई। नहीं। बो उठूं पगरिया हाथां में लिया, गरीब स्तुति। 55 कारी तो कमीज रे लागी, न 65.5 कारी धोती रे लागी। लागी। अब गरीब स्तुति में मेल हूँ भरियोड़ो, अर सीधो ही बो पूगो जको आपरे गांव आय। जा। अब मोटोड़े भाई रे घरे आयो तो भाई रे तो एक हवेली भळे बणाई दी, क्यों कमाऊ री बावड़ियां करे है। करे। अब भाई भोजाई न बिने बे टाबरिया दो तीन बिन मोटोड़ा भाई रे ही होगा। होगा। ए आपरी टेमो टेम मेहनत करे, अर धण भीत री सेवा करे न आपरा घी न दूध न दही न रोटा जीमे। जीमे। अब अठीनू काई करियो, भाई भोजाई गियोड़ा खेत में। खेत में। अर ओ पूगो जको सीधो ईज आपरो खेत रो मार्ग पकड़ियो है। पकड़ियो। अर उठे जाइन भाई रे कने बैठो। अर भाई कह्यो, आ रा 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 रा, हे भाई, थारी आ हालत। तो चिंटू जी, बी में दुख पड़गो, जको हगे भाई ने देखियो, जण बिन अणेसो आयगो। आयगो। अब बिने आंखियां में आंसू आया, जान भाई रे छाती में माथो देन कूकण लागो। कूकण लागो। अरे भाई, थू 3 साल हुया पाछो आन माने मुंडो ही नी बतायो। अर थारे ए गाबा रे यूं कारियां लागोड़ी, यूं थू मेल हूं भरियोड़ो। तो के मैं तो पिताजी रा बे तीन वचन राखणा हा, जणा घर जमीन बेचन उठे शहर में गियो। गियो। अर मैं जाणियो पिताजी रो वचन है जको ए तोड़ना नी है। अर भाई, आज तो म्हारी एड़ी स्थिति हुई है, 3 दिन हुया मने रोटी जीमिया ने, 3 दिना में मने रोटी रो टुकड़ो ही हाथ आयो कोई। नहीं। अब भूखा मरूं जको म्हारी हालत खराब होगी है। हालत खराब। अब उण टेम में मोटोड़ो भाई देख बोलियो, आपरी लुगाई ने कहो, हुणो, म्हारो भाई आयो है, जको इने ही रोटी जिमावां, अर लाओ बो भाते आळो ओडी। अब बा भाते आळी ओडी लाई परी, अर चिंटू जी दी है। दी। अर अठीनू मिर्च रोटी, अर गवार फलियां रो हाग, अर हाथे खाटी छान राबड़ी। राबड़ी। अब वो मोटोड़ो भाई खेजड़ी रे हेठे उणे रेता रे मायने बैठो। बैठो। अर उण जगह बैठा बैठा है जको बा ज्यूं लुगाई पुरसन दी रोटियां, ज्यूं दोनों भाई है जको धापन रोटी जीमिया। जीमिया। अर जीम अर देख बोलिया, रे भाई, हमें घंटो भर यो आराम कर लां, तावड़ो पड़े। तावड़ो पड़े। के ओ मोटोड़ो भाई तो अंगोछो दे हिणाती है, अर उण खेजड़ी रे नीचे ही बिण रेता रे मायने आपरो होईगो है। होईगो। ओ हूतो न उणी टेम रे माई छोटकियो देखन बोलियो। काई? ए भाई, अर पिताजी रा बचन हा, पिताजी कह्यो के अच्छो शुद्ध खाणो खाजो। खाजो। तो थे तो ए गवार फलियां न, मिर्चां न, बीजी न ए खावो, बचन राखियो ही कोनी। नी राखियो। अर पिताजी कह्यो के अच्छा बिस्तरा माथे होन सुख री नींद लेणी। लेणी। तो भाई थे तो नीचा रेता माथे हुईगा। तो थे तो भाई ओ पिताजी रो बचन राखियो कोई। नहीं। अर पिताजी कह्यो घर छोड़ नी जावणो, जण हूँ तो घर बेच दियो, अर हेर में जान मकान खरीद लियो, पण घरूं तो मैं बारे ही निकलियो कोई। नहीं। जणा देखो चिंटू जी, मोटोड़ो भाई देखन बोलियो के थू मारो भाई है, ए भाई, थू जे मारी बात मानतो, अर अठे गांव में रहतो तो थारे में दुख पड़तो को। नहीं। ए बेटी रा बाप, मैं जाणियो पिताजी री बात में ओई हमझगो वेला। हमझगो वेला। पिताजी यूं कह्यो के बेटा शुद्ध खाणो खाजो, तो शुद्ध खाणो कियो के अपणे घर री खेत री तो है जको बाजरी गहूं हुयोड़ा अपणे खेत में। खेत में। अर घर री गाय रो है धीणो, जको बिनो दूध दही खावां, बिनो घी खावां। घी खावां। अर खेत री है अपणे सब्जी, गवार फली है, मूंगा री मोटा री दाल है। तो भाई बे कह्यो घर री शुद्ध सब्जी न शुद्ध खाणो खाजो। खाजो। तो बाजरी रो होगरो न गवार फलियां री भाजी, इतरो इतरो प्रभु दिया जाजो और मारो मनड़ो रेवे राजी। राजी। तो देख भाई, तू मारो छोटो भाई, मारे बेटे जैड़ो है। ओ इणूं बत्तो शुद्ध खाणो कठे दुनिया में मिले कोई। नहीं। घर रो धान अर घर रो ओलण वे, जण इणूं पछे शुद्ध। पिताजी कह्यो, बारूं कोई लाई परो न अशुद्ध भोजन, ए मांस मदिरा न एड़ा काम मती करजो। मती करजो। तो के भाई, मैं तो जाणियो शुद्ध भोजन न बढ़िया भोजन खाणो, जो मैं तो रोज ही हीरो न मिठाइयां जीमता। जीमता। और नंबर 2 में काई कह्यो के भाई हकरा बिस्तरा माथे हुजो, पण भाई थे तो नीचे आई ने बेड़ू रेता माथे हुता। बो मोटोड़ो भाई देख बोलियो, रे थू मूर्ख कठे रेगो थू? आ है धरती माता, तो इण धरती माता रे इण गोद रे मायने हुता हां, ओ रेशम वे जेड़ो रेतो है, इण रेते में हूता भाई, अर थारे कोई कांकरो भाटो चुभियो? हाँ, हाँ। नी चुभियो। तो पिताजी कह्यो के घर री खेती रो तो धान जीमजो, अर खेत रे मांई खेजड़ी नीचे हूजो, शुद्ध बिस्तर है। तो इण धरती माता हूँ तो शुद्ध बिस्तर कठे दुनिया में है कोई नहीं। तो के भाई, थे तो को इने शुद्ध, अर म्हां तो दोई धणी लुगाई रेशम रा गिदरा लाय बिण माथे हूता रहता। हूता रहता। तो के भाई, आ थारी मूर्खता है। तो तीसरो वचन पिताजी कह्यो के घर छोड़ नी जाणो। तो के बे यूं कह्यो के दूजी जगह परदेश में जान बेटा चाकरी मती करजो। अर भगवान माथे विश्वास राखजो। अर मैं थारो पिता हूँ, म्हारो है आशीर्वाद। थारे घर में भगवान छाछ बाजरी री, धान धीणा री कमी राखेला कोई नहीं। तो बेटा है जको थे म्हारे कहे माथे तीनूं बचनां हूँ बेवो तो थारे दोनूं भायां रे कमी नी रहेला। नी रेवे। तो देख भाई छोटू, म्हारे तो पिताजी रे आशीर्वाद हूँ कोई कमी है कोई नी। कोनी। अब मैं घर छोड़ लोगां रे उठे मजूरी करने को गियो नी। मैं थारी भोजाई दोनूं अपणे घर रे अठे खेत रे मांई धंधो करां। अर घरे जावां जण धन भीत री सेवा करां, गायां भैंसियां री। अर आवे तो बढ़ियो मजूरियो मैं अपणे खेत में लावां, पण मैं कठे मजूरी करने गियो कोई नहीं। मैं पिताजी रो राखियो वचन। वचन। अर पिताजी कह्यो, खेती करणी जण दबान फुल खेती करजो। जण मैं तो म्हारी फुल खेती करी, जको राम जी री है मेहरबानी, चार कोठा धान हूँ भरिया है। उण टेम में चिंटू जी वो छोटकियो भाई मोटोड़े भाई रे छाती में माथो देई परो अर कूकण लागो। ए भाई, जे मैं थारे कने रेवतो, अर पिताजी रा दियोड़ा संस्कार, अर पछे मैं थारी शिक्षा लेवतो, तो आज मने ओ दिन देखणो पड़तो कोई नहीं। तो मैं आज बहुत ही दुखी हुयोड़ो हूँ। अर थारे बींदणी है जको जान पीर बेगी, टाबरां ने लेगी। लेगी। जणा मोटोड़ो भाई कह्यो रे देख, आदमी री समझ नी अलग अलग, आप आप री बुद्धि हुया करे है। बात रो अर्थ करणो, अनर्थ नी करणो। पिताजी शुद्ध भोजन रो अर शुद्ध बिस्तर रो कह्यो, अर घर रे खेत में मेहनत करबो करजो, भगवान थाने घणो ही देई, परदेश जान मजूरी मती करजो। तो देख, मैं पिताजी रा सही वचन राखिया, जणा आ सब बातां रा थाट है। थाट है। ओ देख न बोलियो भाई, म्हारे हमें इण गलती रो कीकर काई होई? जणा मोटोड़ो भाई आपरी लुगाई ने देख न बोलियो, हुण ए टाबरां री माँ, ओ है म्हारो छोटो भाई। छोटो भाई। अर थे हो इने मोटा भोजाई, तो भोजाई माँ जैड़ी हुया करे है। माँ जैड़ी। हमें इण में गरीबी आयगी, जको इने अठे ज राखो। अर मैं जाऊं जको बीनणी ने टाबरिया ने लियाऊं, अर आपण अठे घर रे माई भेळा ही राखणा। राखणा। लुगाई देख न बोलियो, अने इता बर हुया, अर आपरा न्यारा हुगा न पया टका पांती ले ली न होनो चांदी है तो बेच दियो। बेच दियो। अर हमें आपां ने बैठ बैठा न खाणा। जणा मोटोड़ो भाई कह्यो, देख, एड़ी बात मत कर। ओ म्हारो सगो मां जायो भाई है। मां जायो भाई है। भाई रे मने भाई भायो न बिना बुलायो ओ आप ही ज आयो, मैं इने बुलावण ने को गियो नी, आपरे मन हूँ ज आयो। आयो। भाई रे मने भाई भायो और बिना बुलायो आप ही आयो। गेली नार कळपे काई न घी ढुळियो तो ही मूंगा माई। माई। ओ म्हारो छोटो भाई है, अर अपणे भेळो ही छो बैठो, इणी थोड़ी बुद्धि कमजोर है। अर भाई भाई री मदद करी तो बिनो राम जी भलो करी। करी। अर चिंटू जी, भाई भाई रो बुरो चावे तो बो कदे सुख रह कोई नहीं। जण ए इण प्रकार देखो उण किसान रा बेटा जको मोटोड़ो तो बे बचन राखिया, वो तो बात में समझ गो हो। समझ गो। अर वो छोटकियो मूर्ख हो, अर बात में नी समझियो, जणा दुख पायो। दुख पायो। जणा वो मोटोड़ो भाई कह्यो आपरी लुगाई ने के ओ थाने समझजो भाई मोबरो मोटो बेटो है, देवर है। देवर। अर अपणे भेळो रे, ई दोई धणी लुगाई दोड़ी मेहनत मजूरी करी। थे थारा घरे बैठा धन भीत री करजो, अर छोटकियो भाई बीनणी म्हे अठे खेत में करां धंधो, अर प्रेम राखां तो अपणे घर में कदई कमी आवे कोई नहीं। जणा कह्यो प्रेम न हाथ के नी बाड़ी में नीपजे, प्रेम है जो कठी बगीचा में बाग में को होवे नी। प्रेम न बाड़ी नीपजे, प्रेम न हाट बिकाय। अरे जो प्रेम हाटां बिके तो सिर साटे ले जाय। ले जा। तो चिंटू जी, आ बात सुणने ओ ज्ञान हुवे के हमेशा ही ध्यान राखणो, भाई भाई में विरोध नी करणो। नी करणो। अर जे एक भाई हाज मांद ऊं, बीमारी ऊं, कर्जे ऊं डूबगो वे, तो दूजोड़े भाई रो फर्ज बणे, जको हो सके यथाशक्ति उण भाई री मदद करणी जोईजे। मदद करणी। अर जे बो भाई सट्टा जुआ खेलणा, शराब पीणा, अर एड़ा डांस देखणे जावे तो एड़ा री तो मदद नी वे। नी हुवे। पण वो आपरी शराफत में वे, अर कोई हाज मांद बीमारी ऊं घाटे में जातो रियो, तो उण भाई ने मदद करणी जोईजे। करणी जोईजे। जणा के भाई में दुख पड़े तो भाई काम आवे, वो ज भाई हुया करे। वो ज भाई हुवे। अर भाई भाई रे माथे शस्त्र चलावे, एड़ा भाई काम रा हुवे को नहीं। तो देखो उण किसान री ये तीन बातां मोटोड़ो बेटो याद राखी, जणा सब बातां रा ठाठ हुया। अर छोटकियो उण बात रो समझियो, अर्थ नी करियो, अनर्थ करियो, जणा वो जीवन में इता साल दुख पायो। दुख पायो। तो आ कहाणी सुणने वो ज ज्ञान मिले कि भाई हमेशा भाई भाई रो सहयोग करणो, प्रेम राखणो, अर कदेई भाई विरोध नी करणो। नी करणो। आ बात चिंटू जी श्रोता ने सुणाई, आ केड़ी कांई लागी जो कमेंट कर कहीजो सा। और अगर इण मांय किणी प्रकार री भूल चूक त्रुटि हुई वे तो मैं आप सब लोगों क्षमा चाहूं। और बोलो श्री शंकर भगवान की जय हो।